बाप रे बाप भौजी जब देखनू तब देख हमरा के जरते रहली सोचली ना कि हम ही खाली हीरोइन बन के रही ई जैसी नहीं तैसी रस तोरा से कम नहीं की ठीक बा तोरा के भैया विदेश के पैसा कमा के देलन सजे सरे खाती के तो ओही में से हम चोरा चोरा के कइल करब आवा तो इतना महंगा फेस पाउडर है कुल का रखले बेरे दादा बताव ना यही से ना कहिला कि काहे गोर लौकेले सुंदर लौकेले हैं राड़ो कहेंगे फेयर लवली लगा के चलत अड़ी लगा के फेयर लवली जान ले भी कारे पगली ये का शराब रख ले बेका शराब का पिएले ना ना अच्छा गुलाब जल लगा के नू एकदम मुलायम हो जाले सोचले कि अब हमारा नियर कोई है नहीं के आज कूल राड़ो का यूज कर जौन होई तो देखाई हाँ हमरा गाड़ी देहनू तब उनकरा के बताई धोई के झोटा हो भुजिया बाजार देहलू ई का हो का तनी से लगावत नहीं तनी सा ए कोना भतार के देखाइबो का लगाई नहीं का तू हेजा लगा लो नकिया में कबो ना तो अभी एकर से धके मंगिया भर लेब जान जाए जानत नहीं खुद का हो हाथ ना महंगा सामान हमर जना त कि सतेना ओहे माई काम नहीं कह दे त करे के तारा अंग नहीं खिलागत हां त कान खोल के सुन लो हमरे से एगो काम होई ना ठीक बा हां जानत तर जवानी उखमा चलो भतार खोजता हां भतार खोजत नहीं कि भतार खोज ले बा ठीक बा काफी किताब में पैसा सधावता आ तारा के देखत है टीके ले पहले तू फरार हो जीबू हमरा तो जेके में लगाता हां त का हो गेल टीके ले पहले फरार हो जिम तर तिलक के पैसा बची तोहर खर्चा बच जाई भाई तो कमा के आ दे के पसेना छोड़ावता बाहर में आ ई भाग के इज्जत के पानी में डुबा के रख दीहन ढेर मत बोल चबड़ ठीक बा हां नहीं की बोलत एकर मतलब ही ना भाई खाए के बनाए के सीखे के नहीं खेलू सुनो एगो बात कहिनू पत्तो बाड़ू तो पत्तो ओनी रह ठीक भाई जी बेटी बने के कोशिश मत कर हमर जौन मन कर तन करब हां त भाग के नहीं खेल तहरनी भगनी पर नहीं टिका के आई बनी चल को समाज में को आई बनी जानता नहीं खुआ तहार तो छोकल छोड़ा दे भतारन सके खाली जाती लाइन मारत के जानता दादा बहरी का करते ए जे कहानी फोन करके कि देखी बियाह शादी ठीक कर दी ना त ई जौन पानी रखले बे ना मैं ऊपर कर दी एकदम मतलब लागम तैरो ना बच पाई अभी जानते नहीं की भैया त महंगा सामान दादा हमार जिया नुकसान को धो देले बिया एकर तनिको बुझा तटे हां तो कब देखला से ना हतना महंगा सामान हमार आ एकदम जिया नुकसान को धइले बिया एकरा का बुझाई कुछ मरम्मत जानतिया कमाई तभी जानी तो बताओ हो हई एकर भाई के कहिए ले कहतानी कि देखी जी अपन बहिन के शादी बियाह कहीं ठीक कर दी ना हमर भाई बहिन पढ़ के ना कलेक्टर बनी है देखतनी कहीं उड़ मत जा उड़नी जहाज नियन आवतन देखतनी कि आज कैसे खाए के बनेला कैसे हुरेली भर थरिया हुर के आ भोठीर चल जात रही का भइल बटे खाना दो चलो हटी जी सटी मत का भइल बा खाना नइखे बनल काहे घर में का हम ही तक नौकरानी आइल बनी का रारू भैया लियल बन नौकरानी हमके बना के सब जान के अरे भाई भइल त का काहे खेला करी रह छई तरी एगो बहिन बिया के मरे भी हालफा मचा के धइले बिया आय ओकर तनको बुझाता घामा में चढ़त या कहीं कौना से लाइन मारती आप लोग तो बहरी भीतर रहतन जा देखत त बानी हम न लू लक्षण कर तो भइल का खाए के पानी ना बनई हन घर के काम काज ना करी हन खाली लिखनी में जिंदगी भर कर दिन पार लगी अरे भाई पढ़ाई ना करती है ऊ हाँ खूब न पढ़ाई करतली कहे के नहीं के एकदम लागत कि ये बिल्डिंग पिटवा दी हन अभी लइका बिया ऊ हाँ खूब न लइका बिया आदमी कहता रो भइयो कहता बच्चा बिया देखत नहीं बच्चा में बच्चा मत हो जाओ कर ई का कहतड़ू कहतन जौन होखे वाला बा का जे सुनाई ना तो ये पता लागी का हटी हमारा मिजाज मत गरम करी ऐसे ही हमारा गरम बटे मिजाज चलो खाना निकला चलो खाना नहीं यार भूसा दे तनी हुर के उलटिए जाए यही टेंशन से हम घरे नहीं खियावत बहरे में ठीक बाटे छोड़ा चलो बहरे में बाप रे बाप पेट में भूख लागल घूम के एकदम इतना घूमले बानी ना कि दिमाग एकदम होश के ठिकाना नहीं खिया भूख लागल भूख के अलावा कुछ नहीं खिलाओ देखते का बुझे रखले बिया चावल रख ले एकरा में देखो कुछ चीज अपने बना के खा जाती है बताओ घर में कुछ नहीं करे के लेके हम खाई बस एकरे पेट पहाड़ रहता अपने बना के खा लेती आ जावे तो भैया कह रहे थे ना आज भैया आया नु तो या तो घर में हुए रही या तो घर में हम ही रह एगो सामान कुछ नहीं खे रहे देत कि हाँ बताओ
है देखला गोभी है देखला है है घर में खाली सब्जी आवता मालकाइन के कोनो चेत नहीं के रहत कि हाँ सुखाता कि का होता बना दी खाली एगो सीख ले बड़ी ना मैगी पास्ता बना ले तड़ी उतने में इनकर दुनिया बा खा ले तड़ी बनैले हो राड़ी मैगी बना के खैले मैगी चावल हम जानत नहीं जीप चटोरी नहीं है हैं बाप रे कुछ नहीं करे मन करता कुछ तोड़ तर के रख दे कुछ बा घर में कुछ नहीं के कुल खा खा के रख गले बिया हैं सवतिया खाली ओकरे पेट पहाड़ बोल रहता है कैसन रे किचनो में हाला लोग के लिए रहतो सो का होइल बटे भैया देखो ना इतना जोर से भूख लागल कुछ नहीं रखले बिया कुछ नहीं रखले देखो त वहां कुछ नहीं कुल खा गले बिया देखो तनी इतना हाला सकल ए सिलेंडर मत फट जाला सिलेंडर फाड़ जे मतलब इतना हमारा हालत जोर से करत नहीं कि सिलेंडर फाड़ जाए बाहर घरा में तो बटलो में किचनो में का हाला करतो सो हां हम हल्ला करते बनी तू भैया हमरे के डांट दवा ला भाभी क्या बड़ी जब तू बड़ा भाभी के का है जी का हाला होता जी मार जाता प्लीज और कैसन हाला करती है खा ले लू ना अपने मैगी बना के हमरा के नहीं देलू देख ली आपके बहिन के लूर लक्षण है सी बोले ली देख ली ये कोई बोले भैया तू बता हमके भूख नहीं के लागल बहिन के समझा दी कि का करे के चाहिए घर में कैसे कायदा से रहस यहीं कर अभी रे ए भैया देखो ना हम कैसे रहता नहीं हो मतलब हमके भूख लागल तो खाए के ना मिली कि का कहता भैया बात दुगो बतिया सुनी समझा दी ना तो हमरा समझाई तो बहुत बुरा लग जाई आवा खाना खाए तबो कच कहीं बैठा तबो कच का होइल बटे कल हमरे के डांटल नन जा ये तो तू रेंज से कहां रहली हो कहां रहे भैया गोरे औ गीतवा के गोरे बैठा रहने सुबह तू दिखता हूं ना रहले का करत रही एनियो नहीं घूम के भैया हम घूमत ना रहे तोरा पता बनू कि हम ना घूमी ना भूख लगा रहला जो होत नहीं खाना ई मुंह फुला के होने बैठे रहली हो हां ऐसे रोज करेली भौजी भौजी ऐसे करली हमरो के खाना ना देवेली ई बताओ घरो करियन बाहरो करियन कहां करियन हां तू एने घूमे तो ठीक लागी ठीक कहत रह भैया हम दूसरे के बकौले में आ गए कहत रही से ना कि घर के एगो काम मत करी अपने भौजी संगे लड़िए सुने के चाहिए वो चीज नहीं दूसर घर बिगड़ेला बनावे ला केहू ना आजकल भौजी हमके माफ कर द चली अब से लौट आई दी अपना जगह पर आ गई नहीं हमरा खातिर ओए बड़ा खुशी बाटे प्यारी भौजी प्यारी भौजी कहीं ना कि जी लड़किन के संगे घूमी मत लड़किन के बात नत मनी हम जानत नहीं करी न सिना आ कौन कौन कुलवाड़ी सन उनके बिगाड़ी वो कहत रहे से ना कि हमने अपने भौजी के झोटा लसार के मारी ना जाता ऐसे हम सोचत रहे कि हम भौजी के मार मारे तो अपन बदनामी होई हमार का होई चल जे खाना बना चल के खाना बनाओ ठीक है भौजी हम सब्जी काट देते हैं हां हम चावल बोल